नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। लोकसभा चुनाव में प्रत्याशियन के लेके ही समाजवादी पार्टी में अभी से रार और घमासान दिखे लगल बाटे। मंगलवार के दोपहर एक तरफ रामपुर में सपा क लोकल इकाई बगावत का बिगुल फूंक देहलस, तो दूसरी तरफ मुरादाबाद में रुचिवीरा नामांकन पत्र खरीद लेली। रुचिवीरा बुधवार के सपा से ही नामांकन कइले क दावा करत हुए कहल गईल कि उनके टिकट मिल गईल बाटे। हालांकि सपा द्वारा मुरादाबाद से सांसद एसटी हसन के दोबारा टिकट दियल गईल बा। हसन मंगलवार के नामांकन भी दाखिल कर देना। रुचिवीरा के दावा के हसन अफवाह भी बतावना। देर शाम हालत ई हो गईल कि रुचिवीरा का पुतला फूक के एसटी हसन जिंदाबाद के नारा लगावल गईल और एगो चर्चा इहो बाटे कि हसन के सपा रामपुर भेज सकेले और मुरादाबाद से रुचिवीरा के हसन की जगह टिकट दिहल जा सकेला। सपा के वरिष्ठ नेता क मानल जाओ त रुचिवीरा का टिकट तय हो गईल बाटे और उनके बुधवार के नामांकन करे खातिर कहल गईल और रुचिवीरा आजम खां का करीबी नेता मानल जाली। असल में मुरादाबाद से सपा के महिला नेता व पूर्व विधायक रुचिवीरा अपने दावेदारी पेश कैले बाड़ी। मानल जा रहल बा कि आजम खां द्वारा कुछ संकेत मिलने पर ही नेतृत्व रुचिवीरा के नाम पर सहमति दे दी। अब उनके बुधवार के नामांकन कैले का तैयारी बा। एक घटनाक्रम के चलते मुरादाबाद से लेकर लखनऊ तक कार्यकर्ता में उहापोह के स्थिति बनल बा। अब एसटी हसन का टिकट कट गईल बाटे, लेकिन पार्टी द्वारा आधिकारिक रूप से एकर ऐलान नइखे कइल गेल। रुचिवीरा कहल ई बाटे कि पार्टी के निर्णय के सभी के स्वीकार करे के होई। वहीं आपको बता दें कि रामपुर से तेज प्रताप यादव के सपा द्वारा प्रत्याशी बनावे जइले का चर्चा बा। तेज प्रताप यादव एक बार मैनपुरी से सांसद रह चुकल बाने और मुलायम सिंह यादव के भाई के पौत्र में। एही बीच इहो चर्चा बा कि मुरादाबाद के मौजूदा सांसद एसटी हसन के रामपुर से उतारल जा सकेला। ये जानकारी मित्रा ही देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।